जय छठी मैया। भैया जितना बोलब छठ पूजा बारे में बहुत कम बा। रउआ भी उतना शब्द नइखे कि पूजा के रउआ वर्णन कर सकतानी। देखी कितना बढ़िया से घरे के वीडियो हई, माई बहिन जितना लोग बा सभे पूजा में लागल बा। अतना बढ़िया लागेला भैया। कतनो रउआ परदेश में कमात होखी, जब छठ आवेला तो मन करलक जल्दी से घरे चल आई। ई पूजा अब का कही, शब्द नइखे, ना रवा भी होई ना हमरा भी बा। खाली ऐसा कोनो चीज होला कि महसूस आदमी कर सकेला, जी महसूस कर सकेला। बस अतने बात शुद्धता से पर्व के मनाई जा। गलती अपना से मत करी जा। गलती हो जाए तो कान पकड़ के माफ़ी मांग ली जा और बोली जय हो छठी मैया, जय हो छठी मैया। गलती के क्षमा करो, क्षमा कर दी है माई और बोली जय छठी मैया, जय छठी मैया। पूजा घर ही में होता। देखी इतना बढ़िया लागेला भैया, इतना बढ़िया जतना कहीं कम बा। देखी फल फलहारी